रोजमन क्रूज स्पोर्ट्स क्लब नागवा वेर्ना पंगडान डॉन बॉस्को ऑरिटरी फातोड्डाक टाय ब्रेकरात 4 विरोधात 2 गोल फरकान हारयलो। सरकारी मुळावे शाळेच्या खेळामळार ही फुटबॉल सर्त जाली। 7 जानेवारीक UCT ट्रॉफी इंटर विलेज फुटबॉल सर्तीचे फायनलीत रोजमन क्रूज स्पोर्ट्स क्लब नागवा वेर्ना पंगड गिरदोळी क्लबा आड खेळटलो। रॉमी फेरावान मॅन ऑफ द मॅच पुरस्कार रोजमन क्रूज नागवा स्पोर्ट्स वेर्नाच्या एंड्र्यू जॉनाक भेटयलो। पळयात काय खिण। GOA365 खातीर रमेश नायक रावत, मनीषा जाधव आणि संगीता ओली।